दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कोड़ा राजी लीलन बचतओन हाँ। एरा कोड़ा राजी जे लीला रई, इदिन CGL गही सिलेबस नू सजका रई, संगे संगे इदिन BA अरा MA गही सिलेबस नू हूँ सजका रई हाँ। तो इन्ना नाम कोड़ा राजी लीलन अख़ओत। एरा कोड़ा राजी बआ ख़ने भठा राजिन बाचका रई। भठा राजी नू नम्है कुँड़ुख़र गही उज्जना ओक्कना एकासे मंजा अदिन इया ई ख़ीरी नू, ई लीला नू एदना गही चिहुट नंजका रई हाँ। तो इन्ना नाम ई लीलन अख़ओत। एरा ई लीला नू कै गोटंग, यानी खंड रई। तो इन्ना नाम पहिला खंधा ता दृश्यन एरोत का पहला दृश्य नू एन्देर कत्थन तिंका रई हाँ। तो और एकासे खंड खंड रई, अन्निम एन निमन लीलन बचतओन हाँ। एन्देर ना का ओन्टे खंडन उन्दुल बुझुरआ ख़ने इया ती दव मनो हाँ। एरा एन्दराम ख़ीरी रई अदिन नाम दव लेकन मल अख़ओत, दव ती मल बचओत, आगाटी नाम लीला नू एन्देर कत्थन तिंगना गही चिहुट नंजका रई अदिन बल्लोत। आंगे ना लीलन नीम दव लेकन हुरमी पाठन एरना गही चिहुट ननके हाँ। तो एन इवंदम बओन और अक्कुन एन निमन ई लीला नू जे पात्र रअनर आर गही पत्त नू तेंगोन का ने एन्देर अभिनय नंजका रअनर हाँ। तो एरा अभिनय नू एन्देर एन्देर आलर रअनर आर गही नामे एकासे रई हाँ। एरा गरजू पेत्रुस तिग्गा, यानी कि गरजूस जे रअदस आस गही रियल नामे हिके पेत्रुस तिग्गा। फिर फकीर चंदस रअदस, इया नीम अपन ती एरके, एन इया कुँड़ुख़ नामेन भर, मतलब ई लीला नू आर गही एन्देर नामे रई अदिन एकला बचआ चिआलदन हाँ। फकीर चंदस रअदस, गंगूस रअदस, करमुस रअदस, धर्मुस रअदस, जगना, हरिया, सोमा, बदलू सिंह, पहलवान, लठैत, सुगिया, राधा, खेल अस्सू, ढम्मा, झैंझ, डंडी पाड़ू, इट्टा कुम्मू अरा बीचू पेल्लर, बेरेनिसिया बाखला, मोनिका कुजूर, पुनियावती टोप्पो, सुषमा लकड़ा, भैलेट कुजूर, जोसफिना तिर्की, गोरेती बेक, इबड़ा जे रअनर ई लीला नू रअनर हाँ। और ई लीलन जे निर्देशक रअदस आस रअदस बिमल कुमार टोप्पो। नीम अख़ालदर का कोड़ा राजी जे लीला रई अदिन बिमल कुमार टोप्पोस टूड़का रअदस हाँ। और सहायक हिकदस आनंद कुमार, सॉरी, आनंद कुजूर और संगीता जम्मा पन्ना हाँ। तो इवंदा नाम ईरकत का लीला निर्देश ननूर ने हिकनर और ई लीला नू एका एका पात्र रअनर हाँ। तो एरोत का मुन्ता खंधा नू एन्देर कत्थन तिंका रई हाँ। तो एरा मुन्ता खंधा यानी पहला खंधा, मुन्ता दृश्य यानी कि पहला दृश्य नू एन्देर कत्थन तिंका रई। एरा बिच बेड़न्ता समय गोहला उयुर खान्ध नू पक्सी ख़ेक्खा नू तुम्बा रई, होरमर गोहला उइया काला लगनर, यानी बिज्ज बेड़न्ता, मतलब बिज्जना बेड़न्ता दृश्यन ईदका रई, का उयु खुसुर जे रअनर आर खान्ध नू, यानी तम्है कंधा नू पक्सिन ख़ेक्खा नू, मतलब पक्सिन कान्ध नू उइका रअनर और ख़ेक्खा नू तुम्बा रई, अदिन आर होरमर एन्देर कुमर की, चेड़ार कुमर की आर एन्देर गोहला उइया काला लगनर। जमींदार तंगदस जगनस कड़का नना लगदस, गोहला उयुरिन एरर की, यानी कि जमींदार तंगदस जगनस जे रअदस आस कड़का नना लगदस, गोहला उयुरिन एरर की हाँ। जगना, अरे रे रे, ई अड्डो गही बरात एकसन काला लगी हरो, यानी कि जगनस बआलदस, अरे अड्डो गही बरात एकसन काला लगी हरो, कटिक इजआ तो आलर इजनर, यानी कि कटिक इजआ तो एन्ने लेखा जगनस बअदस ख़ने आलर जे रअनर आर इजनर कानर हाँ। ई गोहला एका ख़ल्लन उइया काला लगी, यानी कि ई गोहला जे रई आद एका ख़ल्लन उइया काला लगी, होरमर छछेम रअनर, यानी छछेम रअना, यानी कि होरमर चुपेम रअनर। एन्दरा हरो निम्है खेबदा मल के मेन्दरा, यानी कि केन्दरा लिखचका रई इसन मेन्दरा बाचका रई हाँ। एन मेन्दन एसन उइया काला लगदर, यानी कि जगनस बअदस का एन मेना लगदन का नीम एकसन उइया काला लगदर, मेना तो एन्ने लेखा हाँ। गरजू, एम्है ख़ल्लन होआ लगदम हजूर, यानी कि एम्है ख़ल्ल होआ लगदम, यानी कि एम्है ख़ल्ल नू उइया कालदम एन्ने लेखा गरजूस बअदस हाँ। जगना, निम्है ख़ल्ल, निम्है ख़ल्ल एन्दर ना, यानी कि मतलब आस नन बआलदस, जगनस बआलदस, निम्है ख़ल्ल, निम्है ख़ल्ल एन्दर ना, यानी निम्है ख़ल्ल एन्दर ना नीम होआलदर हाँ। गरजू, बिहनी गही बेड़ा मंजा केरा, गरजूस बअदस, बिहनी चाँख़ना गही बेड़ा मंजा केरा, अक्कु मल उइयोम होले इकला सारओ, यानी कि अक्कुन बिहनी चाँख़ना बेड़ा नू अगर मा उइयोम होले एकासे चाँख़रओ, सारओ, यानी एकासे बिहनी गुट्ठी लगाबओम एन्ने लेखा, हाँ। जगना, ओ निम्है ख़ल्ल उइरओ और एंग्है ख़ल्ल परती रओ का एकासे, यानी कि जगनस बआलदस ओ निम्है ख़ल्ल उइरओ और एंग्है ख़ल्ल परती रओ का एकासे, एन्ने लेखा आस बअदस होमा। मला उर्बायो, निम्है ख़ल्ल नू हूँ उइयोम, यानी कि पद्दन ता आलर जे रहचर आर बआलनर मला उर्बायो, यानी उर्बायो, यानी कि मालिक, हाँ। मला, निम्है ख़ल्ल नू हूँ उइयोम चिओम एन्ने लेखा आर बअनर, हाँ। जगना, इकला उइयोर पिसना गे, यानी कि अक्कुन मला तो पिसना, बरना चान नू नीम उइयोर एन्ने लेखा आस बअदस, हाँ। सोमा, मला उर्बायो गरजू, एंड़ नाख़ रोज ख़ोख़म निम्है ख़ल्लन उइयोम सुमरओम हजूर, यानी कि गरजूस बअदस मला एंड़ नाख़ रोज, यानी कि 2-4 दिन बाद हम तुम लोग का ये खेत को, मतलब, बीज रोपने योग्य बना देंगे, यानी संवरा देंगे, यानी कि हल बैल चला करके उसको एकदम अच्छी तरह से तैयार कर देंगे, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। जगना, ओ एंड़ नाख़ ख़ोख़ा, यानी कि एंड़ नाख़ ख़ोख़ा 2-4 दिन के बाद, एन्ने लेखा आस बअदस। ई जमींदार जगनस गही आइन कानून इकला ती तोड़आ गे सिखरकर हरो, यानी ई जगनस गही आइन कानून, यानी एंग्है कमचका नियमन नीम एका उल्ला ती तोड़आ गे सिखरकर केरकर हरो, एन्ने लेखा। अहाँ निम्है मेद चिलगा लग्गा लगी किंधेर, यानी कि निम्है मेद चिलगा लग्गा लगी। इसन जे कत्था रई, चिलगा लगना यानी कि एन्देर खुजली आना बअनर। मुदा इसन जे कत्था रई, का इसन आस बआलदस का निम्है मेद चिलगा लग्गा लगी, यानी कि निमन मइर मोख़ना रई का, एन्ने लेखा आस बअदस ने जगनस, हाँ। गरजू, इन्ना गही भइर एमन काला चिआ हजूर, यानी कि इन्ना भइर मतलब आज ही केवल जाने दो हजूर मालिक, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। जगना, एन्देर बाचकय, नीन भखा मल बुझरआ लगदय, यानी कि मतलब जगनस बअदस एन्देर बाचकय, क्या बोले तुम? नीन भखन मल बुझरआ लगदय, तुम मेरा भाषा को नहीं समझ रहा है कि हम क्या बोलना चाहते हैं, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। पैकारिन मेख़ोन का एकासे, यानी कि पैकारिन मेख़ोन, यानी पुलिसारिन मेख़ोन, चाहे एन्देर, अदिन हिन्दी नू और ओन्टे एन्देर तो बअनर, यानी कि एंग्है जे धंगरर रअनर आरिन मेख़ोन, चाहे पैक बआ ख़ने, यानी एन्देर एंग्है सहड़ा ननोर एंग्है आलर जे रअनर आरिन मेख़ोन का एन्ने लेखा आस बअदस, हाँ। एन्ने लेखा। सोमा, छेमा नना माय बाप, नीन जे बओय आदिम मनो। सोमस बअदस छेमा नना, यानी कि माफ कर दीजिए, एन्ने लेखा आस बअदस, नीन एकासे बओय अन्नेम मनो, एन्ने लेखा। जगना, हाँ, निमन अख़ना चाही, यानी कि हाँ, निमन अख़ना चाही, निम्है बापे पुरखा ती ई नियम चलरते बरआ लगी जे मुन्ध नू जमींदार गोल्लस गही ख़ल्ल उइरओ, ख़ोख़ा परजर गही। हाँ, ई का मला, यानी कि आस बआलदस का नीम बापे पुरखा ती दिम नियम चलरआ लगी का पहले गोल्लर गही ख़ल्ल उइरओ, अदी ख़ोख़ा परजर गही, यानी कि पद्दियर गही ख़ल्ल उखड़ी उइरओ, अदिन नीन मोधरआ लगदय का, एन्ने लेखा आस बअदस। गरजू, हाँ, ई हजूर अख़दम, यानी कि गरजूस बआलदस, हाँ, अख़दम हजूर, एन्ने लेखा। जगना, कला कला किर्तआ, निम्है अड्डोन एंग्है ख़ल्ल होआ, यानी कि हाँ, जगनस बआलदस, हाँ, कला किर्तआ, यानी कि वापस करो और जाओ, एंग्है ख़ल्ल नू उइया, एन्ने लेखा आस बअदस। गरजू, लगे अंतुई का लगदम, यानी कि लगे अन्ती ठीक एम कालदम, किर्रनर कानर, यानी कि जे गोहला उइया कानर आर किर्रनर कानर, हाँ। झरिया, कुरनुम का जगना भाई का हाल चाल है कि, यानी कि भरिया बओत का एन्देर आस बआलदस का जगना भाई हाल चाल है का, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। जगना, सब ठीक है। हरिया साहू ई बिहान बिहान कहाँ चलली, यानी कि जगनस बअदस का नेकन है, हन्नीसिन, हरियासिन, सब ठीक ठाक है साहू, ई बिहान बिहान कहाँ चलली, यानी कि बिहान बिहान कहाँ चलली, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। एरा इसन नागपुरी भाखा रई जो कि एंगा गे मतलब बचाव पोल्ला लगदन, मतलब मल कछनखरना चड्डे, हाँ। एरा हरिया, और हम कहाँ जाब भैया, यानी कि हरियस बअदस, और हम कहाँ जाब भैया, यानी कि हम कहाँ जाएंगे। साहूकार कर काम के तो रौरे जानबे करेला, आइज ई गाँव तो कइल ऊ गाँव, यानी कि हरियस बआलदस साहूकार मन कर काम के तो जानबे करेला कि आइज ई गाँव तो कइल ऊ गाँव जाएक होई, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। जगना, तो बड़े बिहाने कौन गाँव जात ही? तो जगनस बअदस तो एते बिहाने कहाँ जात ही, कौन गाँव जात ही, एन्ने लेखा। हरिया, ओह कोरोंज टोली जात ही तागदा ले, यानी कि हरियस बआलदस का ओह ओदे, मतलब कोरंजो टोली यानी करंज टोली जा रहे हैं तागदा के लिए, यानी कि तहसील लेने के लिए। सार, आदिवासी मन लेवेक जानेना, देवेक नी जानेना, यानी हरियस बआलदस सार आदिवासी मने यानी कुँड़ुख़र जे रअनर आर होअनन अख़नर, चिअनन बलनर एन्ने लेखा आस बआलदस, हाँ। जगना, तागदा ले जात ही और बेगर लठैत, जमाना ठीक नखे भैया, यानी जगनस बआलदस का तागदा करने के लिए आप जा रहे हो और आपके हाथ में लाठी नहीं है, जमाना बेकार है, नीन होअर की कला एन्ने लेखा आस बअदस। हरिया, मोर लठैत मन के मोय आघे गाँव भेज देहो, इसन लठैत, सॉरी, एन इसन बुझाबआ पोल्लकन, हाँ, एरा लठैत एन लाठिन बुझुरकन, मुदा इसन जे कत्था बाचका रई अइय्या ती बुझारआ लगी का लठैत मन मोर आघे गाँव भेज देही, यानी कि एंग्है सौंगियर जे रअनर, एंग्है जे एन्देर, एंग्है सहड़ा ननुर जे आलर रअनर आर, एंग्है धंगरर जे रअनर आर, आगेम आ पद्दा नू एन तइका चिचका रअदन एन्ने लेखा आस हरियस बअदस। जगना, अच्छा हवेली में चालू कटिक नाश्ता पानी कर लेबू, यानी कि जगनस बआलदस अच्छा हवेली में चलू, यानी कि घर में चलिए, कटिक नाश्ता पानी भी कर लेंगे एन्ने लेखा, हाँ। हरिया, नहीं जगना भाई, आइज नहीं, फिन कोनो दिन ई डहरे से जाबू तो जलूरे ढुकब। यानी हरियस बअदस का नहीं जगना भाई, आइज मोय नी जाबू, और कहो दिन आओब होले ढुकब एन्ने लेखा। सुगिया गने पेल्लर घैला डिगची बाल्टी कुम्मर की कोरनर, यानी सुगिया गने पेल्लर घैल डिगची बाल्टी गुट्ठिन कुम्मनर दरा कोरनर। जगना, का रे तोहरे हिने कने आवत हा, यानी जगनस बआलदस का रे तोहरे हिने कहाँ आवत हा, एन्ने लेखा जगनस बअदस। सुगिया, एम अम्म निंदआ गे बरआ लगदम एन्ने। जगना, पानी भरेक ले तोहरे कौन गाँव कर हिका, यानी जगनस बआलदस का पानी भरे ला आवत हा, तोहरे कौन गाँव के लगा एन्ने लेखा। सुगिया, कोरंजो टोली कर। जगना, ओ कोरंजो टोली, निम्है पद्दा नू तूसा मल्ला दरा, यानी जगनस बआलदस, ओ कोरंजो टोला तर बरआ लगदर, निम्है पद्दा नू तूसा मल्ला, यानी निम्है पद्दा नू तूसा मल्ला, जे एंग्है टोला तरा बरआ लगदर एन्ने लेखा, हाँ। सुगिया, तूसा गा रई मुदा अम्म मल्ला, सुगिया बआ लगी, तूसा गा रई मुदा इया अम्म मल्ला। जगना, एन्देर मंजा अम्म? सुगिया, बत्तिया केरा। जगना, चा, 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 तूसा ता अम्म बत्तिया तो पोखरा रई, खाड़ रई। यानी कि आस बआलदस, ओ तूसा ता अम्म बत्तिया तो पोखरा रई, खाड़ रई, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया, पोखरा नू हूँ अम्मे मल्ला, खाड़ गेच्छा रई, यानी पोखरा नू हूँ अम्म मल्ला और खाड़ जे रई आद गेच्छा रई, यानी कि दूर है। जगना, तो एन एन्देर ननोन? कला कला एन इसले कि अम्म निंदआ मल चिओन, यानी कि किर्रा नीम, कला कला इस्ते अम्म मा निंदआ चिओन एन्ने लेखा। सुगिया, एन्देर गे? जगना, तूसा गंदला मनो कालो, यानी कि तूसा जे रई आद एन्देर अपवित्र मनो कालो। सुगिया, ई कूबी एन्दरा निम्बस गही हिके? जगना, हाँ, एम्बस गही हिके, यानी कि सुगिया बआ लगी कूबी होले निम्बस गही हिके, जे मा निंदओम एन्ने लेखा। तो जगनस बअदस, हाँ, एम्बस गही हिके। सुगिया, और अम्म? जगना, अम्म एंग्है हिके, एन बम्हन हिकदन, निम्है ख़ेक्खा लग्गो होले अम्म छुतका मनो कालो, यानी कि सुगिया बआ लगी का अच्छा ठीक रई, कूबी गा निम्है हिके, तो एन्देर का अम्म हूँ निंग्है हिके एन्ने लेखा। तो जगनस बअदस, हाँ, अम्म हूँ एंग्है दिम हिके, और एन बम्हना हिकदन, यानी एन ब्राह्मण है, अगर तुम लोगों का हाथ लगेगा ये पानी में तो वो अछूत हो जाएगा, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया कूबी तरा काला बिद्दी, अरे अरे, तोंय मोर बात नी मानथिस रे, यानी कि जगनस एन्ने लेखा एरदस का सुगिया जे रई खूबी तरा काला बिद्दी होले बअदस, अरे, अरे, तोंय मोर बात की नी मानथिस, एन्ने लेखा आद बई, हाँ। सुगिया, एम्है एवसरका ती अम्म सुतरा मनो का, यानी कि सुगिया बआ लगी एम्है एवसरका ती, यानी हम लोगों के छूने से क्या पानी ये हो जाएगा, अशुद्ध हो जाएगा, एन्ने लेखा। जगना, हाँ, अलबत मनो, यानी कि हाँ, सच में हो जाएगा, बहुत ज़्यादा ये अशुद्ध हो जाएगा, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया, एम्है मेतय निंग्है ख़ल्ल नू गोहला उइनर ख़ने ख़ल्ल सुतरा मल मनी, यानी सुगिया बई का एम्है मेतर, यानी एंग्है आलर एन्देर निम्है ख़ल्लन उइनर होले आद सुतरा मल मनी, मुक्कर रोपा इदनर ख़ेस ख़ोइनर होले निंग्है ख़ेस तीखिल सुतरा मल मनी, यानी कि मुक्कर रोपा इदनर मेतर गोहला उइनर होले निंग्है ख़ेस तीखिल सुतरा मल मनी। एम्है एवसरका ढिबा कौड़ी छुतका मल मनी, यानी एम ढिबा कौड़िन गुट्ठिन छुदम होले आद सुतरा मा मनी, ढिबा कौड़िन गा होरमर आलर होनर अदिन सुतरा सुतरी तो मल बअनर एन्ने लेखा, हाँ। जगना, बस बस, मंजा, मंजा, हुरुम बड़बड़ ननय, यानी कि आस बआलदस, जगनस बआलदस, बस बस, मंजा केरा, हुरुम बड़बड़ ननय एन्ने लेखा, हाँ। सुगिया, एम्है पेल्लर गने हेड़ेम जेड़ेम मंदर, एवसरदर होले सुतरा मल मंदर, निम्है जैत हूँ मल काली एरा, एन्ने लेखा सुगिया जे रई आद बई का एम्है पेल्लर गने हेड़ेम जेड़ेम मंदर आरिन एवसरदर होले नीम सुतरा मल मंदर, एन्ने लेखा सुगिया जे रई आद कत्थन बआ लगी। जगना, नीन इन्द्रिइम बअय मुदा एन अम्म निंदआ मल चिओन, यानी तुम कुछ भी बोल दो, लेकिन हम तुमको पानी नहीं भरने देंगे, एन्ने लेखा जगनस बअदस, हाँ। सुगिया, भंडन जगनस गही मुन्दभारे पखड़ई की हुदी अम्म होआ मल चिदय तो इबड़ा झिकटिन ख़ारा टाटा गुचे ख़द्दियो, ई केचका गोल्लस गही तूसा ता अम्म मल ओनोत होले इन्ना गही मल खेओत हुतंग होरमर चैल कानर, यानी कि सुगिया जे रई आद भंडन एन्देर जगनस गही मुन्दभारे एन्देर थोसड़ाचा चिच्चा, पखड़ाचा चिच्चा, यानी कि पटक दी। और वो कही कि मतलब कि लो इसका झिकटी को तुम खाना और चलो हम लोग आज नहीं पानी पिएंगे तो मर नहीं जाएंगे, एन्ने लेखा आद बई और होरमरिन किर्ती चिई, हाँ। हरिया, जगना भाई, ई तो तोरे मुख में थुइक के चैल देलक, यानी कि हरियस असानुम रहचस आस एरालदस का भाई जगना, ई तो तोरे मुँह में थुइक के चैल गेलक, यानी कि एन्ने लेखा कत्था नीन इन्दा कोहा लिख दे और निंग्है गुसन एन्ने लेखा बाचा कि आद चैल काला लगी एन्ने बार की। लेकिन भैया, इकर तो बड़ा मस्तानी चाल है, यानी कि एरा नम्है आलरिन जे गोल्लर बेलर जे रहचर आर एन्देर कुकोय ख़द्दरिन बग्गे एरा लगियर का ने एकासे इथरी आ कत्थन इमसन बाचका रई का आर, मतलब अदी सुगिया गही कत्थन गा एरालनर मुदा अदिनुम आर ईरनुम ईरनुम बअनर का ई, लेकिन भैया इकर तो बड़ा मस्तानी चाल है कि यानी ई तो देखेल बहुत सुंदर बांदर है, एन्ने लेखा आस बअदस। देखले नी कैसन डाड़ा मचकाय के जात है, यानी कि आर जे रहचर एड़ो झनर गोल्लर आर कुकोय गही सुंदरतन और अदी गही कया भुजन आर एरनर दरा आर लोभी मन्नर दरा बअनर कि नहीं देखत ही इकर कते मस्तानी चाल है और कैसन डाड़ा के मचकाय के जात है, एन्ने लेखा आस बअदस। जगना, अरे कौन छोड़ी हके हो, यानी जगनस बआलदस, अरे कौन छोड़ी हके हो, ऐसन बोलत है, एन्ने लेखा केकर बेटी हिके, एन्ने लेखा आर ताम ताम नू कछनखरनर। हरिया, अरे ओहे कोरंज टोली गंगू उराँव कर बेटी हिके, अरे आहे, यानी कि कोरंज टोली कर गंगू उराँव कर बेटी हिके। जगना, गंगू कर बेटी कब जवान होई गेलक साली, यानी कि आस जगनस बआलदस गंगू कर बेटी हिके, कब जवान होई गेलक, एन्ने लेखा आर बआलनर। हाँ, हरिया, छोड़ी जाइत कर बात ना कह, बाँस नियर बढ़ जाए ना, पोठायक ले देरी नी लागेला, यानी कि हरियस बआलदस का छोड़ी जाइत के ना कह, उ तुरथे बढ़ जाए ना, पोठायक ले हूँ देरी ना लागेला, एन्ने लेखा, हाँ। हरिया, अच्छा ठीक है भैया, मोय भी जाओन तब ओर्मर कानर, यानी कि हरियस बअदस का अच्छा ठीक भाई, मोय भी जात हो, एन्ने लेखा आस जगनासिन बअदस, हाँ। तो एरा ई पहला दृश्य मुंजरा, इन्ना नाम इन्दम लीलन अख़ोत। तो एन घोखदन का जे हूँ बचताचकन औंदा बग्गे निमागे बुझारा हन। इया एन अंत नू बआ बेद्दोन का गोल्लर बेलर जे रहचर नम्है आलरिन, खासकर मुक्का ख़द्दरिन एरर की आर एकासे सीबा ख़ारआ लगियर, यानी एकासे लालची मना लगियर, आ कत्थन इसन लास्ट नू बाचका रई। तो एन घोखदन का नीम पद्दा खेप्पो नू एन्ने लेखा कत्थन मेंजकर रअदर हन। तो इन्ना गे इवंदिम, एन घोखदन का निमा गे लीला दव लग्गा लगी और नीम दूसरा दृश्यन एरा गे जरूर सपड़ारकर रओर। और ई दृश्य जे रई अगम चाड़े निमा गे ख़क्खरो कालो, एन सरलग ले इदिन मुंजना गही चिहुट ननोन। हाँ, तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे।